Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum. I am Mohammad Sharif and you are watching Sindhi Knowledge Factory channel. In this video we will be learn about noun, common noun and proper noun. What is noun, what is common noun and what is proper noun, and what is difference between common noun and proper noun. Before I start this video, I have a request. Please subscribe my channel and press on bell icon button for more videos and new updates. अॼु जी जेको वीडियो, अॼु जो जेको लेक्चर आहे इहो मुश्तमिल आहे नाउन ते, कॉमन नाउन ते ऐं प्रॉपर नाउन ते। ऐं हिननि जे अंदरि कॉमन नाउन ऐं प्रॉपर नाउन जे अंदरि कहिड़ो डिफरेंस आहे इहो असां हिन वीडियो जे अंदरि ॿुधाईंदा हलंदासीं। ऐं असां जेको आहे कॉमन नाउन ऐं प्रॉपर नाउन ते हिकु एक्सरसाइज़ बि कंदासीं। उन खां पोइ अव्हांखे हिकु मश्क बि ॾींदुसि, उनखे अव्हां हल बि करिणो आहे अव्हांखे। ऐं जेका मूंखे व्हाट्सअप ते अव्हां ॾींदव ऐं मुंहिंजो जेको व्हाट्सअप नंबर अव्हां हिते ॾिसी रहिया आहियो, हीअ मुंहिंजो हीअ व्हाट्सअप नंबर आहे। इन ते अव्हां एक्सरसाइज़ कंप्लीट करण खां पोइ मूंखे सेंड कंदव। ऐं अगरि अव्हां कॉन्टेक्ट करणु चाहो त हीअ हेठि मुंहिंजो साॻियो नंबर कॉन्टेक्ट नंबर बि आहे। हाणे हलूं था पाण पंहिंजे लेक्चर वटि। अच्छा, नाउन छा हूंदो आहे ऐं नाउन असां चवंदा छा खे आहियूं? नाउन जेको आहे कंहिं बि शइ जो नालो हुजे उन खे असां नाउन चवंदा आहियूं, द नेम ऑफ एनीथिंग्स। अच्छा, कंहिं बि शइ जो जेको नालो हूंदो आहे उन खे असीं नाउन करे चवंदा आहियूं। देयर आर टू मेन टाइप्स ऑफ नाउन। नाउन जा जेके आहिनि ॿ मेन टाइप्स जेके आहिनि उहे ॿ आहिनि। कहिड़ा आहिनि? हिकु आहे कॉमन नाउन ऐं प्रॉपर नाउन। कॉमन नाउन ऐं प्रॉपर नाउन जेके आहिनि इहे ॿ आहिनि जा मेन ऐं जेके टाइप्स आहिनि। उन खां अलावा कॉमन नाउन जा कलेक्टिव नाउन अची वञे थो, सिंगुलर नाउन, प्लूरल नाउन बि अची वञे थो, एब्स्ट्रैक्ट नाउन अची वञे थो, काउंटेबल अनकाउंटेबल नाउन अची वञे थो। तरह तरह जा नाउन जेके आहिनि लेकिन जेके मेन टाइप जेके आहिनि उहे ई ॿ आहिनि। सभिनी खां पहिरीं असां पढ़ंदासीं कॉमन नाउन। अच्छा, कॉमन नाउन छा हूंदो आहे? वर्ड्स फॉर पीपल, प्लेस एंड थिंग्स आर कॉल्ड कॉमन नाउन। अच्छा, हिकु लफ़्ज़ हूंदो आहे छा? माण्हुनि जो नालो, जॻह जो नालो, कंहिं शइ जो नालो, इन खे असीं कॉमन नाउन करे छॾींदा आहियूं। दीज आर कॉमन नाउन्स आर वर्ड्स फॉर थिंग्स। इहे जेके आहिनि इहे कॉमन नाउन आहिनि कंहिं थिंग्स जा, कंहिं शइ जा। इन खां पहिरीं अव्हांखे इहो सिंधी में क्लियर कराईंदो हलां त कॉमन नाउन चवंदा छा खे आहिनि। कॉमन नाउन चवंदा आहिनि कंहिं आम नाले खे। आम नालो ईअं त आउं हिते चई सघां थो त सिंगर। हाणे सिंगर जेके आहिनि उहे केतिरा ई थी सघनि था, लेडीज़ बि सिंगर आहिनि। अच्छा, उन खां पोइ मुख़्तलिफ़ तरह जा सिंगर्स थी सघनि था। इहे हिकु माना आम नालो आहे, आम नालो आहे, तंहिंखे असीं कॉमन नाउन चवंदा आहियूं। जीअं डॉक्टर। हाणे डॉक्टर मुख़्तलिफ़ तरह जा थियनि था, जीअं दिलि जा, हॾियुनि जा, हथ जा, अखि जा, ॾंदनि जा, मुख़्तलिफ़ तरह जा डॉक्टर थियनि था। लेकिन आउं हिकु माना मख़सूस नालो ॾेई छॾां, हिकु माना आम नालो वठी छॾां त सिर्फ़ु डॉक्टर। इहो छा थियो? हिकु कॉमन नाउन थी वियो। अच्छा, आउं चवां त मिसाल जे तौरु आउं चवां त ॾंदनि जो डॉक्टर, पोइ थी वेंदो प्रॉपर नाउन। छो जो मख़सूस नालो वरितो आहे जंहिंमें हीउ डॉक्टर स्पेशलाइज़ेशन करे वेठो आहे, त इहो थी वियो प्रॉपर नाउन। लेकिन असां हिते कॉमन नाउन जी ॻाल्हि करूं पिया। कॉमन नाउन उन खे चवंदा आहिनि जेका माना को बि नालो हुजे उन जी माना का माना ख़ासि नाले सां उनजो नालो न वरितो वियो हुजे। जीअं हाणे छोकिरा थी वियो। हाणे छोकिरा केतिरा ई आहिनि न, को नालो न आहे वरितो वियो। अगरि आउं चवां अहमद छोकिरो, हिकु आउं नालो वठी चवां अहमद छोकिरो, त पोइ हीअ थी वेंदो प्रॉपर नाउन। अगरि आउं ख़ाली चई छॾां छोकिरा, त पोइ हीअ छा थी वेंदो? हीअ कॉमन नाउन थी वेंदो। तव्हांखे उमेदु करां थो त कॉमन नाउन खे सम्झी विया हूंदा त कॉमन नाउन छा हूंदो आहे। लेकिन उन खां पोइ बि मूंखे का ॻाल्हि सम्झ न अचे, मूंखे व्हाट्सअप ते पुछी सघो था, हेठि कमेंट करे बि पुछी सघो था। हाणे हीअ जेके कॉमन नाउन आहिनि हीअ कंहिं थिंग्स जे मुतलिक़ आहिनि। जीअं रूलर, पेन, चेयर, टेबल, सोफ़ा। हीअ मुख़्तलिफ़ तरह जा हीअ कुझु नाला ॾिना विया आहिनि जेके कंहिं शइ जा आहिनि। अच्छा, का शइ हुजे तंहिंखे असीं माना उन जो ॾिसो हिते मुख़्तलिफ़ माना उनजो को मख़सूस नालो न वरितो आहे। पेन। हाणे पेन त मुख़्तलिफ़ तरह जी थी सघे थी। का बि पेन थी सघे थी, पॉइंटर पेन थी सघे थी, सिग्नेचर पेन थी सघे थी, मुख़्तलिफ़ तरह जी पेन थी सघे थी। हिते सिर्फ़ु पेन जो नालो इस्तेमालु कयो आहे। हिते कंहिं पेन जो
यानी उनजी का डिटेल न आहे ॾिनी वई, इन जे लाइ हीउ जेको थी वियो कॉमन नाउन थी वियो। अच्छा, इन खां पोइ आहे दीज़ कॉमन नाउन्स आर वर्ब बाय एनिमल। अच्छा, हीअ जेके नाला आहिनि हीअ माना जानवरनि जा नाला आहिनि, ठीकु आहे। जीअं डॉग, कैट, cow, horse, sheep, goat, frog, हीअ जेके आहिनि जानवरनि जा नाला आहिनि। अच्छा, जानवरनि जा नाला ॾिना विया आहिनि हिते। जानवर अवां हिकु ॻाल्हि सोचे रहिया हूंदा त जानवर त सभु हिकु जहिड़ा ई हूंदा आहिनि, हाणे डॉग डॉग हूंदो आहे, लेकिन इन जा बि मख़सूस नाला ॾिना वञनि था। अली डॉग्स यानी अली जो डॉग, ठीकु आहे, का मख़सूस नालो न ॾिनो वियो आहे, इन जे लाइ हीअ जेके आहिनि कॉमन नाउन सॾिया वञनि था। इन खां पोइ कॉमन नाउन्स ऑफ प्राइस, जैसे जीअं ॾिसो बैंक, होटल, लाइब्रेरी, म्यूज़ियम, इहे जेके आहिनि कंहिं जॻहियुनि जा नाला आहिनि। अच्छा, बैंक जेका हूंदो आहे प्राइवेट बि हूंदा आहिनि, गवर्नमेंट बि हूंदा आहिनि, उन्हनि में बैंकनि जा नाला बि हूंदा आहिनि, तंहिं करे हिते कंहिं बैंक जो नालो न ॾिनो वियो आहे। अगरि आउं हिते चवां नेशनल बैंक ऑफ पाकिस्तान, पोइ हीअ छा थींदो आहे प्रॉपर नाउन, लेकिन हिते सिर्फ़ु ओनली चयो वियो आहे बैंक, त पोइ हीअ छा कंहिं मख़सूस शइ जो नालो, यानी कि हिते सिर्फ़ु बैंक चयो वियो आहे। अच्छा, हिन जे अंदरि जीअं खे ॿुधाए चुको आहे नेशनल बैंक ऑफ पाकिस्तान, त पोइ छा थी वेंदो, हीअ थींदो आहे प्रॉपर नाउन। हिते सिर्फ़ु असां बैंक चयो आहे। उन खां पोइ एयरपोर्ट। अच्छा, कंहिं बि मुल्क जे एयरपोर्ट या कंहिं सिटी जे एयरपोर्ट जो नालो न आहे वरितो वियो, ओनली चयो वियो एयरपोर्ट। अच्छा, ख़ाली एयरपोर्ट छा थींदो कॉमन नाउन। स्कूल, अच्छा स्कूल ख़राब थी सघे थी, गर्ल्स स्कूल थी सघे थी, उन खां पोइ जेको आहे बॉइज़ स्कूल थी सघे थी, ऐं स्कूल जा मुख़्तलिफ़ नाला बि ॾिना वञनि था, इन जे लाइ हिते ओनली इस्तेमालु कयो आहे स्कूल, ठीकु आहे। पोइ हीअ छा थी वेंदो हिकु कॉमन नाउन आहे। उन खां पोइ आहे दीज़ कॉमन नाउन्स आर वर्ड ऑफ पीपल, हीअ जेके आहिनि कंहिं इंसान लाइ इस्तेमालु कया आहिनि। जीअं ऑलरेडी असां सां ॻाल्हि करे रही चुका आहियूं सिंगर। अच्छा, सिंगर केतिरा ई थी सघंदा सिंगर। अच्छा, हिन में कंहिं सिंगर जो नालो न आहे वरितो वियो। अगरि हिते असां चऊं आतिफ़ असलम सिंगर, पोइ छा थींदो हिकु प्रॉपर नाउन, हिते यानी कोन जो नालो न आहे वरितो वियो, ओनली चयो वियो आहे सिंगर, तंहिंजे करे हीअ छा आहे कॉमन नाउन। अच्छा, हीअ मुख़्तलिफ़ तरह जा अवां वटि नाला ॾिना विया आहिनि। ॾिसो सिंगर, डांसर, आर्टिस्ट, फोटोग्राफर, ॾिसो हिते मुख़्तलिफ़ तरह जा नाला ॾिना विया आहिनि। अवां पंहिंजे हिसाब सां करे सघो था, हेठि असां अव्हांखे मश्क बि ॾींदासीं। एंड देन सेकेंड आहे प्रॉपर नाउन। अच्छा, प्रॉपर नाउन छा हूंदो आहे ऐं डिफरेंस छा आहे, उहो असां हिन डेफिनेशन में ॾिसूं था। त नेम्स ऑफ पर्टिकुलर पीपल, छो हिकु ख़ासि नालो हूंदो आहे, हिकु मख़सूस नालो हूंदो आहे कंहिंजो, पीपल, प्लेस एंड थिंग्स आर प्रॉपर नाउन। दे ऑलवेज बिगिन विद अ कैपिटल लेटर, जेके हमेशह छा थींदा आहिनि स्टार्ट थींदा आहिनि हिकु कैपिटल लेटर सां। अच्छा, कॉमन नाउन जेको उहो जेको आहे कैपिटल लेटर सां स्टार्ट न थींदो, लेकिन हीअ असांखे कंहिं बि कैपिटल लेटर सां स्टार्ट करणु, छो जो हीअ प्रॉपर नाउन आहे। जीअं ॾिसो रॉबिन हुड, अलादीन, हीअ जेके आहिनि कॉमन नाउन आहिनि। हीअ छा आहिनि कॉमन नाउन। अच्छा, कॉमन नाउन हीअ छा आहिनि हीअ प्रॉपर नाउन आहिनि। अव्हांखे ॿुधाईंदो हलां प्रॉपर नाउन छा खे चवंदा आहिनि। प्रॉपर नाउन चवंदा आहिनि कंहिं मख़सूस शइ जो नालो, कंहिं ख़ासि शइ जो नालो। जीअं आउं चवां ॻोठ या आउं चवां शहर पोइ केतिरा बि थी सघंदा। अगरि आउं चवां कराची शहर, पोइ थींदो प्रॉपर नाउन, ऐं ख़ाली चवां शहर, पोइ थींदो कॉमन नाउन। इन तरह हिते मुख़्तलिफ़ इंसाननि जा नाला ॾिना विया आहिनि, ठीकु आहे। हिते आउं जीअं पाण कॉमन नाउन में पढ़ियो सिंगर, ठीकु आहे, उहो छा हो कंहिंजो बि नालो न हो। अगरि इन हिसाब सां आउं हिते इस्तेमालु करियां रॉबिन हुड सिंगर, पोइ छा थींदा प्रॉपर नाउन। हिते माना मख़सूस नालो ॾिनो वियो आहे, हिन जी सुञाणप हिते अव्हांखे कराईंदो न। मिस पार्क छा आहे हिकु मिसाल, लेकिन पार्क यानी कि मिस पार्क न इशारो आहे, ठीकु आहे। हिते आउं ओनली फ़क़ति मिस इस्तेमालु करियां त पोइ कॉमन नाउन आहे। हिते मिस पार्क थी वियो, पोइ छा थियो प्रॉपर नाउन, ठीकु आहे। उन खां पोइ डेज़। अच्छा, हफ़्ते जे ॾींहंनि जा नाला बि अव्हां इस्तेमालु करे सघो था। मंडे, ट्यूसडे, ठीकु आहे। उन खां पोइ मंथ्स जा नाला बि अव्हां इस्तेमालु करे सघो था। हीअ छा आहिनि, हीअ आहे प्रॉपर नाउन, छो जो मंथ महीना। अच्छा, महीना ओनली आउं इस्तेमालु करां महीनो, पोइ छा कॉमन नाउन आहे।
अगरि आउं चवां जनवरी महीनो पोइ छा थींदा प्रॉपर नाउन, छो जो मख़सूस आउं हिनखे नालो ॾिनो आहे। उन्ही खां पोइ स्पेशल डेज़, अच्छा एंड सेलिब्रेशन डेज़। स्पेशल डेज़ एंड सेलिब्रेशन डेज़ जेके आहिनि प्रॉपर नाउन आहिनि। छो छाजे लाइ ही मख़सूस नाले सां स्टार्ट थींदा आहिनि, जीअं न्यू ईयर्स डे, मदर डे, इहे जेके आहिनि मख़सूस के नाले सां स्टार्ट थी रहिया आहिनि, इन जे करे असां हिनखे प्रॉपर नाउन बि चई सघूं था। अच्छा फेमस जॻहियूं जो उन्ही खे जंहिं जॻह जो असां नालो वठूं उन्ही खे बि असां छा चई सघूं था, ऐं या बिल्डिंग हुजे या माउंटेन हुजे उन्ही खे असीं चई सघूं था कि जेको आहे प्रॉपर नाउन आहे। जीअं बिग बैन, अच्छा आऊं माना फेमस प्लेस जे हिसाब सां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त फेमस प्लेस, अच्छा हिते का मख़सूस यानी कि जॻह हुजे जीअं मिरपुर ख़ासि लाइब्रेरी ऐं चवां त पोइ ही थी वेंदो हिकु प्रॉपर नाउन। ऐं फ़क़ति लाइब्रेरी चई छॾियां पोइ थींदो कॉमन नाउन। बिल्डिंग या जबल, असां माउंटेन चवंदा आहियूं, जबल खे आऊं माना कराक्रम केटू जबल चई सघां थो, नालो वठां त पोइ प्रॉपर नाउन थी सघे थो, ठीकु आहे। इन खां अलावा पार्टिकुलर कंट्रीज़ हूंदियूं आहिनि, उन्हनि जे माण्हुनि खे असीं चई सघूं था, जीअं अफ़गानिस्तान, हिन जे माण्हुनि खे छा चवंदा आहिनि अफ़गान्स। अच्छा हिते केतिरा ई माण्हू जी गॾिजाणी थिए, काफ़ी मुख़्तलिफ़ तरह जे मुल्कनि मां माण्हू अचनि, असां छा चवंदासीं अफ़गान्स आहिनि, ही पाकिस्तानी आहिनि, ही इंडियन आहिनि, ही बांग्लादेशी आहिनि। हिन जे लाइ असां हिननि खे माना अगरि असां अफ़गान्स चऊं यानी कि अफ़गान जा माण्हू, असां पाकिस्तानी चऊं त माना पाकिस्तान जा माण्हू, इन लाइ असां हीअ जेको आहे पार्टिकुलर कंट्री नाले जे हिसाब सां बि इस्तेमालु करे सघूं था। हाणे अव्हांखे मश्क ॾांहुं वठंदो हलां, अव्हांखे मश्क जेका उहा अव्हांखे पूरी सेट करणी आहे, अव्हांखे हीअ मश्क फिल करणी आहे, ऐं उन खां पोइ अव्हां मूंखे हीअ व्हाट्सअप जे थ्रू मोकिलींदा ऐं चेक कंदुसि, ठीकु आहे। त अव्हां अगरि मूंखे साथ ॾींदा, मुंहिंजे हीअ मश्कूं कंदा हलंदा, इनशा ताला ऐं तमामु जल्दी नाउन यानी कि पार्ट ऑफ स्पीच जेको आहे इहो मुकमल कराईंदुसि। इन खां हिन लेक्चर में मश्क आहे, उन खां पोइ असां जेको अॻिते हली सिंगुलर प्लूरल ॾांहुं वधंदासीं ऐं उहे कीअं ठाहियूं था, कीअं वधनि था, इहे इनशाला असांजी नेक्स्ट वीडियो हूंदी। लेकिन हिन जी एक्सरसाइज़ कुझु हिन तरह ते आहे त राइट ईच कॉमन नाउन अंडर द करेक्ट हेडिंग। अच्छा ही कुझु नाला ॾिना विया आहिनि, जिते हीअ ॾिसी सघो था अव्हां, ही कुझु नाला ॾिना विया आहिनि जंहिंमां अव्हांखे चूंडे कढणो आहे त थिंग्स जा नाला कहिड़ा आहिनि, एनिमल जा नाला कहिड़ा आहिनि, प्लेस जा नाला कहिड़ा आहिनि ऐं पीपुल जा नाला कहिड़ा आहिनि, ठीकु आहे। इहे अव्हांखे हिते सेट करणा आहिनि। जीअं ॾिस थी वियो, ऐं अव्हांखे ॿुधाईंदो हलां ब्रदर, ब्रदर छा आहे, हिकु शख़्स आहे, ठीकु आहे, उहो थी वियो पीपुल। स्टोव, लाइब्रेरी, फादर, बिल्डर, म्यूज़ियम, लैंड, रेस्टोरेंट, कैंगरो, ही छा आहिनि, ही मुख़्तलिफ़ तरह जा नाला आहिनि जेके अव्हांखे हिन में इस्तेमालु करणा आहिनि त कहिड़े थिंग्स में ईंदो, छा एनिमल में ईंदो ऐं छा प्लेस में ईंदो, छा पीपल में ईंदो। ऐं एक्सरसाइज़ नंबर 2 हीअ आहे, अंडरलाइन द कॉमन नाउन्स एंड सर्किल द प्रोनाउन इन दीज़ सेंटेंस। हिन सेंटेंस जे अंदरि तव्हांखे कॉमन नाउन ऐं प्रॉपर नाउन जेके आहिनि उन्हनि ते कॉमन नाउन ऐं प्रॉपर नाउन अव्हांखे करिणो आहे, चूंडणो आहिनि। जेको जुमिलो ॾिनो वियो आहे हिन जे अंदरि तव्हांखे प्रॉपर नाउन ऐं कॉमन नाउन जी पहचान कराइणी आहे। जेको कॉमन नाउन आहे हुनजे अंदरि हुनजे हेठां तव्हां अंडरलाइन ॾींदव, ऐं जेको प्रॉपर नाउन आहे हुन तव्हां गोल दाइरो भरंदव, सर्कल कंदव, ठीकु आहे। उन खां पोइ जेका थर्ड एक्सरसाइज़ आहे, इन जे अंदरि अव्हांखे माना क्लिक करिणो आहे त हीअ जेको आहे यानी कि अव्हां वटि अगरि हीअ जेको प्रॉपर नाउन हुजे उन में अव्हां जेको हीअ बॉक्स ॾिसी रहिया आहियो उते पी अव्हां लिखंदव, अच्छा कॉमन नाउन हुजे पोइ सी लिखंदव। हीअ 3 एक्सरसाइज़ूं आहिनि, इहे अव्हां मूंखे फिल करे ॾींदव इनशा ताला। ऐं अव्हांखे हाणे जेको नेक्स्ट वीडियो अचण वारी आहे उनमें तव्हांखे मज़ीद कुझु सेखारींदुसि सिंगुलर ऐं प्लूरल जे मुतालिक़ असांजो नेक्स्ट वीडियो हूंदी। उमेदु करां थो हीअ जेको कॉमन नाउन ऐं प्रॉपर नाउन अव्हांखे सम्झ अची चुको हूंदो। अगरि कोई बि अव्हां में का कन्फ्यूजन हुजे हिन एक्सरसाइज़ जे हिसाब सां अव्हांखे का ॻाल्हि सम्झ न अचे, अव्हां मूंखे व्हाट्सअप जे थ्रू या हेठि कमेंट करे पुछी सघो था। इनशाला असां नेक्स्ट वीडियो में मिलंदासीं। तेसिताईं ख़ुदा हाफ़िज़।